रामविलास साहू ऑफिशियल चैनल में आप जम्मो झन के स्वागत हे संगवारी हो। हमन आ गए हैं छट्ठी कार्यक्रम में, देख सकते हो कापा में आए हैं संगवारी हो, और पूरा ये पूरा फैमिली समेत आ गए संगवारी हो। कुछ देर के बाद में हमन घर में जाबो। देख सकते हो आप मन, एदे पूरा चावल दाल धर के आए संगवारी हो, देख सकते हो एदे पूरा गाड़ी में पूरा खचाखच भरे हुए संगवारी हो। आहन एदे एक ठन गाड़ी ये है संगवारी हो एदे, और ये हमर चाचा मन आ चुके हैं एदे। संगवारी हो, घर की ओर प्रस्थान करत संगवारी हो, देख सकते हो धीरे धीरे। और घर में संगवारी हो, अब आप मन ला दिखलाबो घर ला, और का कुछ होथे ओला पूरा जानकारी देबो और दिखलाबो। आप मन लास्ट तक वीडियो में बने रहू संगवारी हो। संगवारी हो, यहाँ पूरा नाश्ता पानी चला संगवारी हो, देख सकते हो। छट्ठी घर में आ गए हैं संगवारी हो, पूरा फैमिली सब नाश्ता वगैरह करत हे दे। तुम्हाला पाणी पाऊस देवा। अरे। तरफ नाश्ता पानी चला संगवारी हो, देख सकते हो। छट्ठी घर में आ चुके हैं एदे। यही घर हरे संगवारी हो। नाश्ता पानी करत हे। संगवारी हो, यहाँ खाना पीना के पूरा व्यवस्था हो चुके संगवारी। देख सकते हो, माता बहनी मन पूरा खाना खात हे दे, है ना। अब ये भाई है पोरसा, देख सकते हो आप मन ह। का नाम है भाई? नाम? वाह। संगवारी हो, ये दे मोर सास हरे, चीन ले रहा हो। अउ ये मन खा चुके खाना ला, मोर पूछे भी नहीं है संगवारी अभी तक से, खास कि नहीं करके। अउ ये देख सकते हो संगवारी हो, ये दे पूरा माता जी, बहन जी, और ये दे मोर सारी हरे दामिनी, दामिनी साहू जी, और ये भटगांव के रहवैया हरे संगवारी हो, परपोड़ी के। और देख सकते हो संगवारी, ये दे खाए पिए में बैठे हुए हैं ये। अब माता बहनी मन पूरा खाना खात हे संगवारी, देख सकते हो। का का सब्जी बना है वो? का का सब्जी रे बेटा? हैं? का बोला जाता है, बने बोलना वो? हैं? आलू, चना और कढ़ी है, दाल है, पूरा जबरदस्त तरीका से बनाए हो संगवारी हो। और एक देख सकते हो भैया, संगवारी हो, यहाँ पूरा भोजन ग्रहण करत संगवारी हो, पूरा माता बहनी मन है दे जबरदस्त तरीका से। संगवारी हो, मन है खाली खाली बैठे संगवारी, देख सकते हो। तोहर मन बर चावल नहीं लाए हो? अरे चावल लाए भाई, चावल के अगोरा। अब ये मोर बेटी हरे संगवारी, बड़े वाले बेटी हरे संजना साहू जी, और यहाँ उरला के रहवैया हरे, दुर्ग उरला छत्तीसगढ़। आप मन देख सकते हो संगवारी हो, व्यवस्था पूरा जबरदस्त है। महर महर ममहात हे संगवारी हो, सब्जी के खुशबू ह पेटे ह भर के संगवारी हो, खाक मन नहीं लगत, ऐसे टाइप के लगत मोला। अरे तरफ देख सकते हो संगवारी हो, माता बहनी मन पूरा खात हे संगवारी हो, खाना पीना ला एदे। संगवारी हो, मोर धर्मिन बेटी यहाँ खुसरे हुए देख सकते हो, लुका गे हे। अउ एदे आ गे संगवारी हो, धर्मिन है एदे, एकरे बच्चा के आज छट्ठी कार्यक्रम है संगवारी हो, ओकरे उपलक्ष्य में आए हुए हैं हमन ह। और कहाँ है बच्चा, कहाँ है वो? और बच्चा कैसे सुंदर देख सकते हो, हमारे टुकुर टुकुर देखत हे पूरा। देख सकते हो संगवारी हो, एकरे बेटी हरे संगवारी हो एदे। और यहाँ पूरा सगा सोदर मन पूरा खचाखच भरा गए संगवारी हो, देख सकते हो एदे रूम में। एक और हरे, बता नहीं भूला। अउ एदे मोर बाई हरे का वो? एदे हरे। अरे हो, एदे मोर दूसरैया सोनबती बाई हरे एदे। देख सकते हो एदे। अरे हो, ये मोर मोक्षिता बेटी हरे संगवारी, देख सकते हो आप मन ह एदे। बहुत जबरदस्त तरीका से छट्ठी कार्यक्रम रखे हुए संगवारी हो। बहुत, मतलब बहुत मजा आत हे। धर्मेंद्र साहू जी और एकानंद साहू जी, ग्राम कांपा, जिला बेमेतरा, छत्तीसगढ़। आप मन देख सकत संगवारी हो, बहुत जबरदस्त तरीका से रखे हुए कार्यक्रम ला। संगवारी हो, यहाँ खाना पीना जबरदस्त तरीका से बने हुए संगवारी, देख सकत हो आप मन ह गैस में। संगवारी हो, ये चावल ला पैना के रखे हुए संगवारी हो, पैना भर के एला बनाए जाथे। आप मन के तरफ पैना वाले खाथो कि डबका वाले खाथो, कमेंट करके बताओ संगवारी हो। देख सकत हो माता बहनी मन ह पूरा जबरदस्त तरीका से पूरा खाना खात हे संगवारी हो। और ये तरफ आप मन ला दिखला देना चाहत हों, पूरा बाड़ी हरे संगवारी हो। और माता बहनी मन पूरा एदे रांधे गढ़े में लगे हुए हे। एदे आप मन देख सकत हो, पूरा चूल्हा चौकी के पूरा आगे में पूरा डबका के रखे हुए संगवारी हो। कुछ देर के बाद में चावल जैसे जैसे कम पड़त जाही, वैसे वैसे चावल ला पूरा मतलब बनाए जाही संगवारी हो, देख सकत हो एदे। और तुमन काबर लजात हव? और हमर बहन जी ह पूरा चावल ला खोवत हे संगवारी हो, देख सकत हो, गरम गरम बनात हे सगा पहुना मन बर। एदे चावल ला, एदे संगवारी हो, यहाँ पूरा सियान मन जुरिया गे संगवारी हो, खाना खाए बर इंतजार करत हन। और वो तरफ खाना खात हे संगवारी हो, ओकर वजह से हमन ह नहीं बैठ सकत हन। एदे और मोर जे जलेश्वर चाचा जी हे और फूफा जी हे और सियान हे संगवारी, देख सकत हो एदे, है ना? हेमलाल फूफा रे, अकोला वाले, देख सकत हो आप मन ह। और जलेश्वर चाचा रोदरा वाले, और ये मोर भैया जी हरे ह, का नाम है यार एकर? राधेश्याम साहू जी और मनोज साहू जी और मोर बड़े पापा जी हरे संगवारी, देख सकत हो एदे रामकिशन साहू जी। और खाना खाए बर कुछ देर के बाद में हमू मन बैठ जाबो संगवारी हो। मोर मामा जी आ चुके संगवारी, देख सकत हो, दोनों मामा जी आ चुके हैं, कमल साहू जी और अशोक साहू जी संगवारी, देख सकत हो। कुछ देर के बाद में हमर संग में खाना खाबो संगवारी हो, देख सकत हो। और पूरा माहौल जबरदस्त है संगवारी हो। छट्ठी कार्यक्रम में आ चुके हैं, ग्राम रांका, छत्तीसगढ़, बेमेतरा, कांपा, कांपा। संगवारी हो, हमन ह साजा बेमेतरा, कांपा छत्तीसगढ़ में आ चुके हैं संगवारी हो, देख सकत हो। किराना दुकान है संगवारी हो। ईश्वर साहू विधायक। ईश्वर साहू विधायक के गांव में आ चुके हैं, साजा विधानसभा क्षेत्र में। और एकानंद साहू जी एकरे छट्ठी के कार्यक्रम में आए संगवारी हो, देख सकत हो। बहुत जबरदस्त माहौल है संगवारी हो, और बहुत सुंदर खाना पीना के व्यवस्था किए गए है। कुछ देर के बाद में हमन खाना पीना खाबो संगवारी हो। ये दे, दे। संगवारी हो, बहन जी मन ह पूरा रायपुर से आए हुए संगवारी, देख सकत हो, फैमिली समेत आ चुके हैं। ये दे, और बच्चा मन ह लड़ाई होत हे संगवारी हो, देख सकत हो। ये दे, काबर रोवत हो गा, देख सकत हो संगवारी हो, लइका मन ह पूरा झगड़ा होत हे, हैं? गाड़ी के चाबी बर झगड़ा होत हे संगवारी हो, गाड़ी चला नहीं सके और झगड़ा होत हे संगवारी, देख सकत हो। गाड़ी चलाए बर आथे का? काबर झगड़ा होत हे गा? हैं? हाँ, एक झन बर कार है संगवारी, एक झन बर बाइक है। त अपन ह कहात हे कार ला चलाहूँ, अउ एक झन चलाहूँ बाइक ला कहात हे संगवारी, लेकिन पूरा जबरदस्त टाइप के झगड़ा होत हे संगवारी, लइका मन ह, देख सकत हो अपन ह। और माता जी मन ह देख सकत हो संगवारी बैठे हुए हे, पूरा लइका मन के झगड़ा के आनंद उठात हे संगवारी, देख सकत हो ये दे। संगवारी हो, यहाँ खाना खाए बर बैठ चुके हे हमर मामा जी हे, मोर ससुर जी हे संगवारी, देख सकत हो ये दे। और पूड़ी और सब्जी के पूरा वितरण होत हे संगवारी, देख सकत हो ये दे। और नीलकंठ साहू जी, रामकिशन साहू जी और मोर मामा जी हे और कमल साहू जी हे, फेलका से आए हुए संगवारी, देख सकत हो ये दे। अरे हो, केशव साहू जी आ गए छिंदई से, छिंदई गांव से संगवारी, देख सकत हो। और पूरा ये दे खीर, पूड़ी और सब्जी खात हे संगवारी हो। और ये हरे मोर नीलकंठ साहू जी साला हरे हा। और ये मोर साढ़ू हरे, नारायण साहू जी, जो कि हरदास में रहने वाला संगवारी हो। और ये तरफ हमर बहन जी मन मोर खाना खाए बर जोजियावत हे संगवारी हो, देख सकथो मैं खाना नहीं खा हूँ सबेरे से। और मोर फूफू सास हरे संगवारी हो, जो दुर्गा साहू जी, एक खाती अकोला से आए हुए हे। और ये मोर सास हरे संगवारी हो, देख सकथो, मोला पूछत भी नहीं है खाना खास कि नहीं करके। और ये तरफ मोर जेठ सास जी बैठे हुए हे, ये दे, और ये दे कोन हरे तेला मैं नहीं जानो संगवारी हो। मन जबरदस्त तरीका से गाना गात हे संगवारी हो, जैसे कि बारात जात हे वैसे टाइप के लगत हे। कोनो रहा रे। देख सकथो संगवारी हो, पूरा हमन घर जात हन संगवारी हो, छट्ठी ला मान के ग्राम रांका, रांका ताय का हो? हैं? कांपा, कांपा, कांपा ले जात हन संगवारी हो, ये दे। अउ हमर दाई मन सुग्घर सुग्घर गाना गात हे, महतारी दाई मन हे दे। अब पूरा बैठैया मन पूरा आनंद लेवत हे संगवारी हो, ये दे। अउ ये दे मोर काकी सास हरे, अउ ये दे मोर बहन जी हरे, अउ ये दे मोर डेढ़ सास हरे, ये दे रवेली डी वाले, अउ ये मोर सारी हरे फुलेश्री, ये संडी वाले, देख सकथो आप मन हे दे। एक झन बहन जी ह छूट गे संगवारी हो, आही बाद में ओहा। अब ये मोर सास एकदम गर्मिया गे संगवारी हो, उल्टी करत आत हे, बहुत ज्यादा खा रहे, एक हंडिया ल ही खा रहे संगवारी हो, ये दे। अउ पचत नहीं एला, खड़े खड़े ये दे देख सकथो। संगवारी हो देख सकथो, गौरी गौरा के पूरा गाना गात हे संगवारी हो मोर बड़ी सास। अब इधर कोन बैठी हो, ये देखो ना। अउ मोर काकी सास हे, ये दे हा। आय, जलेश्वर घर के नो हे का? देख सकथो संगवारी हो। अउ ये कहाँ हे वो, ये ओकर बेटी राधिका के ओकर दाई कहाँ हे? गाड़ा दिन गे थे का? ए, मुड़ी ल ढाक दे रहे संगवारी हो, देख सकथो दाई ह। मोर डोकरी कहाँ हे वो? मुड़ी काला ढाक दे संगवारी हो, अभी लजावत हे, तेकर का ठिकाना हे संगवारी हो, देख सकथो आप मन ह।